हमारा सियासत से लेना देना नहीं था। मेरी नॉमिनेशन हुई, पहले मेरे पे रिलीजियस एक अटैक आ गया, उसके बाद मुझे साजिश में कहीं पे डाल दिया गया, अब मुझे कत्ल में डाल दिया गया। कत्ल का इल्ज़ाम लगाना क्या इतना आसान है कि आप इल्ज़ाम लगाएं और उसके बाद आप कहें कि बस ठीक है, हमारे बीवी बच्चे नहीं हैं, हमारे पे थ्रेट नहीं आता? सबसे बड़ी चीज ये है कि आपको बताया गया, आपके लीडर ने, सबने कि जी ये कत्ल इस तरह हुआ है, ये एक्सीडेंट हुआ है, ये सारा कुछ हुआ है और उसके बाद आप यास्मीन राशिद साहिबा ने भी प्रेस कॉन्फ्रेंस की, बाकी सारे लोगों ने भी प्रेस कॉन्फ्रेंस। इल्जाम तो ना लगा, आप सियासत कर लें, आप सारा दिन कर रहे हैं सियासत, हम तो नहीं सियासत से रोक रहे आपको। मैं नहीं ये भूलने वाला चीज, उन्होंने बहुत ज्यादा ज्यादती की है और पता चल, अगर ना पता होता तो और बात थी, पता चलने के बावजूद ज्यादती की है, जो मेरा ख्याल है इससे बड़ा क्राइम। भाई, पॉलिटिशियन तो सादिक और अमीन है, आपको पता होने के बाद आप झूठ बोल रहे हैं, इसके बाद क्या रह जाता है? पंजाब जे निगरान वॾे वज़ीर तहरीक इंसाफ़ जी फौती कारकुन वारे मामले ते समूरा इल्ज़ामनि रद्द करे छॾिया। निगरान वॾे वज़ीर मोहसिन नकवी चयो आहे त PTI पहिरीं साज़िश ऐं हाणे क़तल जो इल्ज़ाम लॻाए रही आहे। गारियुनि, धमकियुनि ऐं ट्वीट खां डिॼण वारो न आहियां। घर हलियो वेंदुसि पर कंहिंजी दॿाव में न ईंदुसि। अवां पंहिंजी सियासत कयो, अवाम खे गुमराह न कयो। ज़ुल शाह वारे वाक़े बाबति ऑडियो कॉल मौजूदु आहे। यास्मीन राशिद खे समूरा तफ़सील ॿुधाया विया हुआ। राजा शकील हादसे बाबति फ़ोन ज़ुबैर नियाज़ी खे कई हुई। उस लिहाज से फिर मैंने अपने बॉस राजा शकील ज़मान जो PTI central Punjab हैं, उनको मैंने ये सारी बात बताई और GB security के डायरेक्टर भी हैं, मेरे बॉस हैं वो, मैंने उनको ये सारी बात बताई। उन्होंने फिर मुझे जो है साथ लिया, यास्मीन राशिद से मिले हम। उसके बाद जो है ना खान साहब के पास मुझे लेके गए। खान साहब के पास जो है उन्होंने डॉक्टर यास्मीन राशिद उनको सारी बात उन्होंने बताई कि जो है ये मामलात हैं, तो उन्होंने खान साहब ने शाबाश दी। उसके बाद जो है हम वापिस आए तो राजा साहब ने मुझे जो है बताया कि आप जो है अपना थोड़ा लुक चेंज करके जिस तरह मर्जी जो है लाहौर में फिरे, कोई इशू नहीं है, हम आपके साथ हैं, अल्लाह खैर करेगा, कोई ऐसा मसला नहीं बनेगा। लाहौर में PTI जो कारकुन ज़ुल शाह पुलिस तशद्दुद न पर रोड हादसे में फौत थियो। ज़ुल शाह जी वीडियो बि जाली आहे, IG Punjab जी दावा। IG Punjab Usman Anwar चयो आहे त ज़ुल शाह खे टक्कर हणंदड़ गाॾीअ जो मालिक PTI जो अहम ओहदेदार आहे। सोशल मीडिया ते ज़ुल शाह जी पुलिस तशद्दुद में मौत थियण बाबति कूड़ियूं ख़बरूं हलायूं वयूं। गाॾी 6:24 ते फोर्ट्रेस स्टेडियम वटि ज़ुल शाह सां टकराई। सीट ते ज़ुल शाह जो रत बि मौजूदु आहे। राजा शकील ऐं जॉनज़िब खे पुलिस हिरासत में वठी छॾियो आहे। ॿिन्ही खे अदालत में पेश कंदासीं। ज़ुल शाह जे वारसनि सां बि राब्ते में आहियूं। PTI Bilawal उर्फ़ ज़िल शाह जी मौत जी अदालती जांच करण जो मुतालबो करे छॾियो। फवाद चौधरी चयो आहे त ज़िल शाह जी क़तल जी जांच लाहौर हाई कोर्ट जी जज खां कराई वञिजे। वॾे वज़ीर मोहसिन नकवी जी प्रेस कॉन्फ्रेंस सच लिकाइण जी कोशिश आहे। PTI लाशनि ते सियासत करण चाहे थी। इमरान खान रुगो मुल्क में अनारकी चाहे थो। इमरान खान खे हाणे शाह महमूद कुरैशी सां बि मसइलो आहे। सूबाई वज़ीर शर्जील मेमन चयो आहे त फैसल वावडा चई चुको आहे त हाणे PTI सियासत लाइ लाश चाहे थी। इमरान इक़्तिदार में बि नाजाइज़ तरीक़े सां आयो हो, हाणे बि साॻी कोशिश करे रहियो आहे। PTI साबित करे त अली बिलाल खे क़तल कयो वियो आहे। इमरान गिरफ़्तारी खां डिॼी रहियो आहे। फौजी ऑफिसर ऐं SP जी बि कूड़ी ॻाल्हि ॿोल हलाई वई। वज़ीर आज़म जे ख़ासि मावन अता तारड़ चयो आहे त इमरान हिकु ज़हनी माज़ूर शख़्स जी लाश ते सियासत करण जी कोशिश कई। इमरान खान जा सभु कूड़ पकड़िजी चुका आहिनि। हाथ उठा के आज लाल शहबाज कलंदर पे ये दुआ की है कि अल्लाह ताला इमरान खान को अक्ल सलीम दे, इस शख्स को पाकिस्तान की तबाही से रोके। कि लेकिन ज़रूरी इसलिए भी समझता हूँ कि ये पाकिस्तान के इस्तेहकाम का मामला है। एक शख्स सिर्फ अपनी वजारत के खो जाने की वजह से दिमागी तवाज़ुन। मैं समझता हूँ इमरान खान अगर सुधर जाए तो मुल्क भी ठीक हो जाएगा। हिकु शख़्स वज़ारत वञण ते ज़हनी तवाज़ुन विञाए वेठो आहे। कूड़ा वाइदा कंदड़ हाणे कूड़ा ख़्वाब ॾेखारे रहियो आहे। मुल्क जी ख़ुशहाली सां गॾु इमरान जी अकुल लाइ बि दुआ कई। सेवण में मीडिया सां ॻाल्हाईंदे गवर्नर कामरान टेसोरी चयो त इमरान खान ठीकु थींदो त मुल्क बि ठीकु थी वेंदो। اسلام آباد جي عدالت پي ٽي آء اڳواڻ علي امين گنڊاپور کي اشتهاري قرار ڏئي ڇڏيو، ضمانت واري درخواست به خارج. اسلام آباد جي عدالت ۾ پي ٽي آء اڳواڻن خلاف قلم 144 جي ڀڃڪڙي واري ڪيس جي ٻڌڻي ٿي، عدالت علي نواز اعواڻ جي حاضري کان ڇوٽ جي درخواست منظور ڪئي. ايس يو پي جو ڊجيٽل آدمشماري، ڌارين جي آبادڪاري، مهانگائي ۽ ٻين مسئلن خلاف سکر کان نڪتل پيادل مارچ بلڙي شاهه ڪريم طرف روان دوان. ايس يو پي اڳواڻ روشن ٻرڙو، جڳديش آهوجا، امير آزاد پنهور ۽ ٻين چيو آهي ته سنڌ جا ماڻهو پنهنجي حقن لاء سجاڳ ٿي چڪا آهن، مارچ جو قافلو ڪراچي پهچندو ته لکين ماڻهو گڏ ٿيندا.